सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज झारखंड के 15 जिला के 43 सीट पर त 10 राज्य के 31 विधानसभा में उपचुनाव के साथे वायनाड लोकसभा लेल डालल जायत वोट। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज दरभंगा में करतन एम्स के शिलान्यास। जम्मू कश्मीर के बाद अपन राज्य बिहार ऐसन होयत जहां एक साथे दूगो एम्स रहत। आज से विश्व प्रसिद्ध सोनपुर मेला शुरू हो गेल। मखाना के भेटायल GI tag. सुप्रीम कोर्ट बुलडोजर पर एक्शन पर कहल कि बुलडोजर एक्शन कानून पर बुलडोजर चलावे के बरोबर हे। 66वां कालिदास समारोह में उपस्थित होलन भारत के उपराष्ट्रपति धनखड़। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी महाराष्ट्र के एगो सभा में कहलन कि कांग्रेस देश के कमजोर करल चाह है। उत्तर प्रदेश के कासगंज में माटी धंसे से 4 महिला के हो गए मौत। भोजपुरी गायिका अक्षरा सिंह से मांगल गेल 50 लाख रुपया के रंगदारी, ऊ एकरा लेल थाना में कैलन है केस। श्रीलंका में संसदीय चुनाव लेल प्रचार खत्म हो गेल, कल करावल जाए चुनाव। अमेरिका के नव निर्वाचित राष्ट्रपति ट्रंप वॉल्टसन के नया राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार नियुक्त कैलका है। चीन में एगो तेज रफ्तार गाड़ी 35 आदमी के जान ले लेलक। भारत रूस के बीच 100 अरब डॉलर के होए व्यापार। इजराइल से लड़ सका है सऊदी अरब। गया में फाइनेंस कंपनी के कर्मी से 12 गुमटी भीड़ 2.5 लाख रुपया के हो गए लूट। आज गया जिला के इमामगंज और बेलागंज विधानसभा लेल उपचुनाव होए। वोट लेल नोट बांटे के आरोप में राजद के पंचायत अध्यक्ष गोविंद यादव के पुलिस धर दबोचल। देवोत्थान एकादशी के अवसर पर 20,000 से बेसी श्रद्धालु विष्णुपद मंदिर में कैलन पूजा अर्चना। किलकारी मगही बाल मेला के आयोजन कैलका। और अब कुछ खेल के समाचार। एशियन महिला हॉकी चैंपियन ट्रॉफी में भारत दक्षिण कोरिया के 3-2 से हरौलक, तब उन्हें थाईलैंड और जापान के बीच मुकाबला 1-1 के बराबरी पर छूटल। भारत के साथे दक्षिण अफ्रीका के तीसरका T20 match आज खेलल जाए। दोनों टीम अभी 1-1 के बराबरी पर है। पंकज आडवाणी जितलन विश्व बिलियर्ड्स चैंपियनशिप। चल चले अपने सभी के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।